हाणीअ मां अपडेट कयूं पिया मटियारी मां अज़ीज़ गुल ख़ैबर जे रिपोर्ट मुताबिक़ त मटियारी जे वापारी आसिफ़ मेमण शहर जे वापारी तंज़ीमनि जे अॻुवाणनि ने हाजी परवेज़ मेमण, अख्तर मेमण, ज़हीर सोनारो, हाजी नबील मेमण, इम्तियाज़ मेमण, GOI अॻुवाण सालियो मेमण ऐं मेमण मोमिंट जे अॻुवाणनि अमजद मेमण सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त कुझु ॾींहं अॻु मुंहिंजे दुकान ते 5 हथियारबंदनि हथियारनि जी ज़ोर ते मूंखे मुंहिंजे अमले खे जरगमाल बणाए रोक रक़म ऐं ॿियो क़ीमती सामान फुर करे फ़रार थी विया। जंहिं बैदि असां पुलिस खे इतलाह ॾिनो, पुलिस पहुची जांच शुरू करे ॾिनी। जंहिं बैदि गुज़िरियल ॾींहुं पुलिस मूंखे फुर थियल रोक रक़म वापसि कराए ॾिनी आहे, जंहिं ते आउं SSP कलीम मलिक ऐं SHO मटियारी ज़ुल्फ़कार ओडाणू जो थो रहतो आहियां। हिन वधीक चयो त पुलिस जवाबदार बि गिरफ़्तार कया आहिनि, वधीक मामले जी जांच करे रहिया आहिनि। शहर में 3 वॾियूं वारदातियूं थियूं आहिनि जेके पुलिस बर वक़्तु कार्रवाई करे वापसि करायूं आहिनि। उन मौक़े ते मेमण मूवमेंट जे अॻुवाणनि अमजद मेमण मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सहाफ़ी असांजा ॿाहिरि आहिनि, इहे बि हिन मुआशिरे जो हिसो आहिनि। सहाफ़ी हिकु पेशो आहे, उहे असांजा पंहिंजा आहिनि। SSP ऐं SHO मटियारी सां मिलंदासीं। उहो अर्ज़ु कबो त जेके सहाफ़ी ॿाहिरनि जूं चोरियूं थियूं आहिनि इहे बि वापसि मिलणु घुरिजनि। हिननि सहाफ़ियुनि कहिड़ो ॾोह कयो आहे जो हिननि सां हेॾी वॾी नाइंसाफ़ी थी आहे। SSP ऐं तव्हां सां बि मीटिंगूं कंदासीं, इंशाअल्लाह चोरियूं वापसि करे ईंदासीं।